अस्सलामुअलैकुम नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ सां गॾु मां अमानुल्लाह। असां ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं पन्नू आकिल मां। नाज़रीन, पन्नू आकिल वापडा मुलाज़िम अब्दुल मजीद इंडड़ जे ख़िलाफ़ ॻोठाणा छा चई रहिया आहिनि, अचो तव्हांखे ही ॿुधायूं। सालियाणी फीडर डेली जी हालत अब्दुल मजीद इंडड़ करे थो पियो, पैसा घुरे थो असां 9 बजे सुबुह जो 8 बजे बंदि था कनि, शाम जो राति जो 10 बजे हलाइनि था पिया। अच्छा, जेके मीटर लॻल आहिनि उनजो बिल क्लियर आहे? हाँ, बिल्कुलु क्लियर आहे। जेके डिफॉल्टर आहिनि उनखे असां चयो आहे त तव्हां कटियो उनजी बिजली, ही नथा वञो अथव। बिल ॾेखारियो, बिल आहे तव्हां? हा, बिल आहे, ही ॾिसो बिल, ही ॾिसो, ही कंप्लीट आहे। अच्छा, तव्हां एस डी ओ साहब खे का जी शिकायत वग़ैरह? एस डी ओ खे चई आहे, एस डी ओ बि इहा ॻाल्हि कई आहे, असां खे चयो आहे ही पंहिंजे एतिरो लैंक हलाइनि था पिया यूनिट बचाइण करे, पोइ अलाए बिजली काॾे विकिणनि था पिया ख़बर न आहे, मंथली बि असां घुरनि था पिया। कल्ह ॻाल्हि इहा त ग्रेड वारा बि हिननि सां मुलविस आहिनि, उहे बि हथ सां ट्रायूं ॾिवाए असांजे पासो बंदि कराइनि था, पोइ हिन खे चवनि था त तव्हां हीअ लाइन हलायो। पोइ मच्छर बि आहिनि, आज़ार आहे, ॾाढो गर्मी आहे, हे हथरां बिजली बंदि था कनि पिया, मंथली घुरनि था पिया, हिन खे को चवण वारो तो असांजी हिकु ई अर्ज़ु आहे त असांजी बिजली ॻोठनि में हले ई कोन थी। जंहिं ॾींहुं खोड़ी मजीद ईंदड़ो आयो आहे तंहिं ॾींहुं खोड़ी असांजी बिजली लाहे छॾे थो, पंहिंजी क़ौम परस्ती कई अथई, पंहिंजे ॻोठनि ॾे बिजली हलाए थो, असां ॾे बिजली नथो हलाए। असांजा बिल बि कंप्लीट आहिनि, भले कोई बि अची विज़िट अॻ में करे, पोइ असां जेका असां ॾे बिल रहियल हुजनि त असां ॾोहेदार आहियूं। कोई जेका त असांजो डिफॉल्ट बि न आहे, बिल बि पेमेंट कयूं था अञा मंथली जो। जेकॾहिं असां हिनखे मंथली ॾियूं त पोइ बिल पेमेंट न कयूं, जे हुकूमत मथां लिखाए ॾिन असांखे त बिल तव्हां न पेमेंट कयो, हिनखे मंथली ॾियो, मजीद वारनि खे त असां ॾियण लाइ तयारु आहियूं। बाक़ी असांखे हरू भरू तंग न करनि, कोई बि असां एक्शन खणण लाइ हाणे तयारु आहियूं। घणो चुप थी रहियासीं, बच्चा जेका असांजा ॾुखिया थींदा त हिनखे सुखियो न रहणु ॾींदासीं। असांजो इहा ई गुज़ारिश आहे त असांजी क़बूल थिए। ऐं ॿी ॻाल्हि त हिते हिन प्लाटिंग बि पाण करे थो अची करे, हथ राति जेका प्लाटिंग बि करे थो, ऐं जेका उतां पैसा खाई करे हिते अची थो त मां हिते घर ॾींदुमि तव्हांखे, सुखियो सां हिते न खणो ॾींदुमि। एतिरा मच्छर आहिनि, तव्हांखे छा ॻाल्हि कयां। मच्छरनि जे करे मलेरिया थी वञे, नंढड़ा बच्चा आहिनि, असांजी मलेरिया थी वञे, हिकु लॉकडाउन आहे, डॉक्टर नथा मिलनि, असां वॾा तंग थिया आहियूं। ठीकु आहे न, असां बस वारनि खे असां इहा ई पंहिंजो उमेद था कयूं त असांखे घटि में घटि, जे असांखां पंहिंजो बिल हींअर पंहिंजो पेड था कराइनि त असांखे पंहिंजो बिजली ॾियनि न, घटि में घटि मुहैया कनि न। असांखे बिजली बि पंहिंजो मुहैया नथा कनि ऐं बिल बि असांजे पंहिंजो मतिलबु ओवर बिलिंग थी थिए, असां उहे बि खणी था वञूं, असां वञी पंहिंजो उन सां ॻाल्हायूं था, असांजी का मतिलबु पंहिंजो वापडा डिपार्टमेंट ॻाल्हि नथो ॿुधे। केरु आहे हिते लाइनमैन या केरु थो करे इहो? साईं हीअ अब्दुल मजीद को नालो था खणनि। हाणे अब्दुल मजीद सां पंहिंजो असांजी ॿिए ॾींहुं मतिलबु पंहिंजो जेका मुलाक़ात न थी आहे, बहरहाल उन्हनि पंहिंजो हिन ॿिनि ॻोठनि खां रिश्वत वठी डी फिटिंग मतिलबु पेट्रोल पंप खां पंहिंजो ट्रांसफर करे अची पंहिंजो हितां ई अथनि, ऐं जंहिं ते पंहिंजो उन करोड़ रुपए ॻोठ जेके पंहिंजो मक़रूज़ आहिनि पंहिंजो गवर्नमेंट जा, उन्हनि खे पंहिंजो 24 कलाक। साईं, छा मसइलो आहे बिजली जे हवाले? साईं, बिजली जो इहो मसइलो आहे, असां बिल बि पंहिंजा पीआईंदा आहियूं, ऐं जेको आहे तो राति मां एस डी ओ साहिब सां ॻाल्हायो 9 बजे सईद शेख सां, उन खे चयुमि साईं बिजली बंदि आहे, इहो कुर्ब कयो, हे त मच्छर पिया आहिनि, असां पाण मच्छरनि में बिजली जा बिल बि असां ॾियूं था पिया। चए ताईं मां मस्जिद खे चवां थो पियो त तव्हांजी लाइन चालू कराए, मस्जिद वरी नंबर ई बंदि करे छॾियो। वरी हाणे मां सुबुह सां मस्जिद खे चयोमांसि बाबा ईअं न करे, ख़ुदा खे मने ऐं कुझु बिजली हलाए, कलाक हिकिड़ो ॾे, वधीक न ॾे, कलाक ॾे पियो त UPS चार्ज थियनि त जीअं वरी राति सुठी गुज़रे। ॿियनि ॻोठनि में बिजली हलाए थो पियो? ॿियनि हेॾे पंहिंजे इंडड़ कॉलोनी में टोटली फीडर हलनि था साईं। असां इन में चऊं था त जेको आहे सो पंहिंजा हलाए, पर हेॾे बि त हलाए न, ईअं न आहे त हेॾे बिल असां भरियूं था, बाक़ी ॻोठ जेके आहिनि नथा ॾियनि, उन ते को कटे, उन्हनि जूं लाइना कटे, जेके बिजली जा बिल पीआइनि था उनखे त ॾियनि न बिजली। छा मसइलो आहे? अदा मसइलो इहो आहे जेको आहे असांखे बिजली कोन थी मिले, लोड शेडिंग करे छॾनि था, हितां मुहारे वाग सुबुह हितां जेको आहे जंपर कटे था छॾनि, सॼो ॾींहुं असां वटि लाइट न आहे। तव्हां ॾिसो त शहर में पनवा में जेको आहे लाइट सॼो ॾींहुं हले थी, ऐं हाणे लोड शेडिंग बि नथी थिए, मथां जेको आहे ऑर्डर ते लोड शेडिंग न कयो, ऐं इन जे बावजूद बि जेको आहे असांखे सॼो ॾींहुं बिजली न आहे। राति जो 10 या 11 बजे बिजली अचे थी, वरी बसि वञे थी, हली वरी सॼो ॾींहुं
बिजली न आहिनि बिल पीआरियो था तव्हां? बिल वठी था वञनि, लाइन नहीं लॻियल आहे, बिल पंहिंजो क्लियर आहे, बसि हितां मंथली वठी करे पैसा खाई करे जेको आहे सो लाल छॾे चवनि था पैसा ॾियो त पोइ असां बिजली हलायूं, 500 ॾियो घर ते 1000 त असां बिजली हलायूं त असां न हलाईंदासीं, बसि जंपर कटे था छॾनि। असां ज़ुल्म मां महिरबानी करे हिन ॻाल्हि जो नोटिस वरितो वञे, जेको आहे सो मजीद ईंदड़ आहे जेको सो लेन में वापडा वारो इन खे फौरी ते हटाए वञे, जेको आहे नोटिस वरितो वञे, असांखे हिन ॾाढो तंग कयो आहे। पैसा केरु थो वठे? इहो ई सर। जी नाज़रीन, तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं ॻोठाणनि जूं। उन्हनि जो चवणु आहे त अब्दुल मजीद इंडड़ पैसा बि वठे थो ऐं असांखे बिजली टाइम ते कोन थो ॾिए, हथरादू लोड शेडिंग करे रहियो आहे। ऐं चक्की मालिकनि जो छा चवणु आहे, अचो त उहे बि तव्हांखे उन्हनि जा कमेंट ॿुधायूं। बिजली पोइ थो लाहे था वञनि पिया लिंक आहे, जंहिं महिल फॉल्ट पोइ ते अॻियां थिए थो पियो त असांजी लाइट बि पोइ ते लाहे था वञनि। मजीद नालो अथसि ईंदड़, उहो चए थो त फॉल्ट आहे तंहिंजे करे मां पोइ लिंक हलायां थो। हाणे हिन में असां ॾाढा परेशान आहियूं, सुबुह सां कमकार नथो थिए, तंहिं महिल लिंक हलाई थो वञनि, वरी ओॾे पोइ ते असां वञूं था पिया लिंक हणण था वञूं, हणी मोटी था अचूं, वरी लिंक पोइ थो लाहे था छॾियूं, त फॉल्ट थी वियो आहे अॻियां। पोइ हाणे असां हिन ॾाढे मसइले में परेशान लॻा पिया आहियूं। लोड शेडिंग बि न आहे, लॉकडाउन जे करे मसइलो लॻो पियो आहे। इहो बराए महिरबानी तव्हां असांजी ॻाल्हि पुॼायो त जीअं असांजी कोई तो लिंक न लाहे, बराए महिरबानी। तव्हांजो बिल क्लियर आहे? बिल असां हर महीने क्लियर कंदा आहियूं, असां तक़रीबन 50,000 बिल ईंदो आहे कारखाने जो आहे, ऐं असां 50,000 क्लियर कंदा आहियूं। 27 जी भाऊ, तव्हां कहिड़ो मसइलो आहे बिजली जो? कारोबार आहे, ज़ाहिर आहे बिजली बंदि आहे त असांजो कमकार नथो निकिरे, पोइ ज़लील थियूं था, ज़ाहिर आहे डिस्टर्ब थियूं था, हिकु दुकाननि जूं मसवाड़ानी, ॿियो बिजली न हुजे, ग्राहक अची आख़िर तंग थिए त पोइ आख़िर असां पाण मजबूर आहियूं, केसीं ताईं असां बर्दाश्त कंदा। केरु थो कटे पोयां? लाइन में मस्जिद ईंदड़ आहे या उन सां गॾु जेका टीम आहे उहा सॼी कटे